सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि सबके अपन अपन धर्म माने के अधिकार हे, हस्तक्षेप न करे के चाही। 30 मई तक हो सका है नया संसद भवन के उद्घाटन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 19 से 3 देश जापान, पापुआ न्यूगिनी और ऑस्ट्रेलिया के दौरा पर जयतन। कर्नाटक में मुख्यमंत्री के नाम पर फैसला अबले न हो पैलक है। आज से 11वां में नामांकन ले ऑनलाइन फॉर्म भरल जाए। आज बाबा बागेश्वर के पटना में अंतिम दिन है, बेसी जुट सका है भीड़। उन्हें पटना के रोड पर लगल पोस्टर बैनर में बाबा बागेश्वर के तस्वीर पर पोतल गेल कारिख, लिखल गेल अभद्र शब्द। केजरीवाल के घर मरम्मती वाला कागजात ताला तोड़ के कोई ले भागल। उत्तर प्रदेश के फतेहपुर में एगो ट्रक टेम्पू में मार दल धक्का, जेकरा में 9 आदमी के हो गेल मौत। गोपालगंज में एगो कार से 1.3 करोड़ रुपया के चांदी बरामद कैल। त्रावेश्वर मंदिर में चादर चढ़ावे के लेके हो गेल विवाद। जमीन के बदले नौकरी मामला में सांसद प्रेमचंद और विधायक किरण देवी के आवास पर सीबीआई मारलक छापा। गैंगस्टर टेलरल्स लिंक पर एनआईए देश के अलगे अलगे भाग में मार रहा है छापा। फ्रांस में 76वां कांस फिल्म फेस्टिवल शुरू हो गया। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के समर्थक पर सेना कर सका है कठोर कार्रवाई। यूक्रेन के राजधानी कीव पर रूस दागल दनादन मिसाइल। पाकिस्तान में जनजातीय गुट अपने में भिड़ गलन, जकरा में 15 आदमी के है मौत के खबर। आमस के गश्ती वाहन दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में 4 गो जवान हो गलन घायल। गया नगर निकाय उपचुनाव लेल अबले 6 गो उम्मीदवार भरलन अपन पर्चा। पूर्व डिप्टी मेयर मोहन श्रीवास्तव भी पर्चा शामिल करे वाला में हत शामिल। बोध गया मठ में माता अन्नपूर्णा देवी के पूजा अर्चना कैलन बिहार के राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ औरेकर। टनकुपा के पाती गांव से भेटायल सूरज भगवान के एगो कीमती मूर्ति। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में Lucknow super giants Mumbai Indians के 5 रन से हरा दिलक। लीगा खिताब जितला के बाद बार्सिलोना के 80,000 प्रशंसक कैलन भव्य स्वागत, मनावल गेल जश्न। अब रामलीला मैदान में धरना देवे पर विचार कर रहलन है पहलवान। शतरंज खिलाड़ी परनीत के भेटायत 2.5 करोड़ के इनाम। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ई बार मानसून देर से पहुंचत। 4 जून के केरल तट से टकरा सका है मानसून। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।